अब नेपाल फर्किँदा अरूको सामान लिएर आए सबै सामान जफत गरिदिने भन्सार विभागको चेतावनी। तो देख ले लोगी नु समाचार में का चलता ना सुन लो लोगी मसे एक बेर और सुन लो लोगी सुनो। कानूनी व्यवस्था विपरीत सामान ल्याएमा दोब्बर मूल्य बराबरको जरिमाना तथा कैदसम्म हुन सक्ने। सुन ले लोगी नु जेने नु आजकल मतलब जेने आजकल फेसबुक में देखल जाता चला चला के या मतलब यूट्यूब पर है के न तो बस इहे चलता कि विदेश से जितना आदमी आ रहा बाटे अभी हई चीज ले आवे के ना मिली, हऊ चीज ले आवे के ना मिली, हई ना ले आवे के मिली, हऊ ना ले आवे के मिली। पहले तो ये सारा चीज जात लगे हुए लेकिन अभी सारा एक बार बंद कर दिले बले जावे के सरकार, नेपाल सरकार। तो हम सोचनी कि एगो वीडियो बनाई और सब आदमी के बताई कि कौन कौन चीज आके मतलब ले जाए के नहीं के मिलत आई मतलब ये का चल रहा बा। लेकिन भाई लोग पहले जब आदमी जात लग हुए मतलब विदेश से घर है तो मतलब मेहरारू से बात हो कतलक हो गए पहले तो मेहरारू कहल ये जी आवत नहीं तो सुनी ना एगो मोबाइल ले आए हमरा ला वीवो के तो सारी पिछाड़ी से सुनिए देखिए जीजा जी एगो हमरा लेके आए ओप्पो के तब चले दोसर एगो बउआ कही हमरा एगो एप्पल मोबाइल चाहिए तो हमरा ला एगो हई चाहिए बउआ लेके आइए, एगो हऊ चाहिए लेके आइए। अभी नु ये सारा चीज बंद कर दिले बा नेपाल सरकार। अगर जे भी आदमी 6 महीना से ज्यादा अगर रहल बाटे विदेश में नु मलेशिया में रहल बाटे 6 महीना से या और कोनो देश में अगर उ जाता नु नेपाल में तो उ आदमी के 2 मोबाइल ले जाए के मिली। और ओकरा साथ साथ अगर तू कितनो दिन अगर रहल बड़ो मतलब मलेशिया में तो तोरा जो लाइट लेके जात नहीं सुन अभी लाइट बहुत छिटाइल नेपाल में बड़का एतवाओ का उ लाइटो अभी नहीं ले जाए के मिलत ना आयरन ना हेयर ड्रायर मतलब ये सब कुछो नहीं ले जाए के मिलत। ले जाए के ये चीज मिलत 2 मोबाइल ले जाए के मिली अब 32 इंची के मतलब टीवी ले जाए के मिली LCD और उ आदमी के ले जाए के मिली जो श्रम स्वीकृति करा के यहाँ आयल मतलब मलेशिया में काम करता है या विदेश में कोनो जगह के। पहले अभी में देखो लोग कितना मतलब चेंज हो गल बा। बेचारा गरीब आदमी नेपाल सरकार तो कोनो काम नहीं के मतलब लगा सकत नेपाल में जो आदमी अभी विदेश में आवता काम करे बेचारा अपना पैसा से अपना मेहनत से यहाँ काम करके सोचता कि कुछ अब चीज लेके जाम नेपाल में अपन बेटा ला मतलब अपन भाई ला या कौनो ला घर के सदस्य ला दोस्त ला यार ला ओहू में अभी नेपाल सरकार अभी देख के ओकरा ओहू से मतलब जलन होता कि काहे सब है मतलब मजदूर बेचारा गरीब सब कैसे ऐसा मोबाइल चला सकता इतना बड़ा टीवी ले लगा सकता यो चीज बंद कर दिलक। बताओ लोगी मतलब और का और मतलब कैसन मतलब ये जमाना अगल का अगल मतलब समझ नहीं किया मतलब कथी बोली आदमी। और देखो लोग का चीज ले आवे के मिली आ का चीज अभी बंद हो गल बटे वीडियो के देखो लोग आगे। विदेशबाट नेपाल आउने यात्रुले पावर बैंक, आइरन, हेयर ड्रायर, मिक्सर, पानी तान्ने मेसिन र इमर्जेन्सी लाइट ल्याउन नपाउने। देखत लोग नु ई सारा चीज नु नहीं खेले आवे के मिलत। अब हमनी ये का करो जब बेचारा बताओ जो आदमी मलेशिया में बा या कोनो और जगह में का करल जाओ कुछ ले आवे के नहीं के मिलत। लेकिन एगो चीज बा भाई बताई कथी एमे फायदा नुकसान दोनों बा। फायदा अपना ला ई बाटे अपना ला पर्सनल कि यहाँ से आदमी जात लग कमा के विदेश से तो अब मोबाइल लेके जात लग, टैब लेके जात लग हुए, लैपटॉप लेके जाई या टीवी लेके जाई, लाइटर लेके जात लग, आयरन, हेयर ड्रायर मतलब बहुत चीज लेके जात लग हो कि ना। तो वो कर अपन फायदा ला हो जात लगी। नेपाल में अगर 5000 में मिलत तो यहाँ 3000 में हो जात लग तो यहाँ से लेके जात लग आदमी। अभी भंसार लगा दिले बा अभी ई चीज लेके चल जाई नु तो भंसारो अगर देता नु भंसारो अगर बुझावत आदमी तो भंसारो पर ना हुई डायरेक्ट नु एक बेर ना पूरा सामान जब्त हो जाता ओकरा बाद कैद भी कर देता टे। मतलब हम नहीं गो समाचार में देखनी हुए समाचार में तबे हम कहता नहीं। और एक मेन फायदा ई बटे भाई लोग कि पहले केहू भी विदेश से आवत नु तो संगतिया सब फोन करत लग गाँव घर के आदमी सब पता रे बबू विदेश से आवत रही नु तो सुन ना एगो हमरा ला हई ले आइए। संगतिया फोन करके कहिए सर सुन ना हम पैसा दे दे तनी हई चीज लेके आइए हमरा ला। लेकिन जब से बंद हो गई नु अभी ले आवे ला चीज तो सब आदमी ला एगो ई फायदा हो गल कि अभी कौनो कुछो ना कही कि हई ले आओ हऊ ले आओ आराम से अपन जा सकता आदमी घरे कुछो टेंशन ना रही कौनो के कौनो सामान लेके पोक के जाए के। और ई बात हम ऐसे और कन्फर्म ई करे के चाहतनी कैसे भल 3 दिन पहले हमारे एगो संगतिया गए हुए नेपाल तो वो कहत रहे कादून कहाँ से
मतलब बैग के भीतर में छुपा के ले जाए तो थोड़े देखे सकी, थोड़े पकड़े सकी। इनकरा लगे कि मतलब ये इतना बुड़बक बनू मतलब नेपाल के मतलब वहाँ एयरपोर्ट पर कि बैग के अंदर एंगा लपेट के छुपा के चले आदमी के ना पकड़ सकी। आ लेके गइलन आ एगो मोबाइल आ एगो लैपटॉप दोनों छीना गए। का भइल जौन आदमी के लेके गइलन मोबाइल उ आदमी के अब क्या करे के पड़ी, अब ओकर अब कही हमार पैसा दे, अब क्या मतलब बताओ लोग का हो रहल बा। लैपटॉप तो पर्सनल ल त गए लैपटॉप ठीक बा, तो वही से हम कहनी कि एकरा के झूठ मत ला लोगिन, बात सही बाटे। अभी बहुत कस के चेकिंग हो रहल बा एयरपोर्ट पर। जे भी आदमी अभी यहाँ से अभी मलेशिया से जाता अभी नेपाल, तो ये सब सारा चीज एक बेर कार ले जाएगा बा, कार ना ले जाएगा बाटे, एक बेर सोच समझ लो लोगी और पता कर लो लोगी, ओकरे बाद लेके जाइए लोगी। ना तो फोकट में वहाँ गइला के बाद यहाँ रैपिंग होके बैग जाला न पूरा फाड़ के खोला के आ सारा निकलता। कैसे वहाँ स्कैनिंग में भेजला के बाद वहाँ स्कैनिंग में खुद देख लेता इलेक्ट्रॉनिक सामान सब बा, में कथी कथी चीज बा। ओकरा बाद कह दी भाई हमें हई सामान बा, हऊ सामान बा, बैग खोल हमरा देखे के बा, आ देख के निकल जाई। ओकरा बाद कही जे काहे लेके आयल बड़ी यहाँ, ये हमरे रख लेम सामान अब कह के। अब बेसी बोलबो तो कही जे चल तोरा के हई केस पर मतलब नेपाल सरकार के अलाउ नहीं कैले, तू गैर कानूनी सामान ले आवत रही, तोरा के 3 महीना के कैद हो जाए, ई होई ऊ होई, कथी कर ली अब। तो बस जब भी जाइए लोगी बहुत मतलब सोच समझ के कोनो सामान लेके चाहे कोनो के लेके जाइए लोगी। और ओकरा बाद वीडियो के हमें तहीं तक खत्म करता नहीं, अब ओकरा बाद मिलल जाई अगला वीडियो में। तब तक के लिए टाटा बाय बाय। नाम सुने त दुनिया मौन, हम ही हैं भोजपुरिया डॉन।